बियाह शादी भइल बा कि ना? ना तो हमारे से कहले जीवन भर तार दे। तो बियाह करो। कौन बियाह? ओरिजिनल बियाह, डुप्लीकेट बियाह ना। हौ भवतार से नहीं लगावो। जिनकर नाम जपला से तरन तरन हो जाला, नैया बेरा पार हो जाला। सच बताइए, लास्ट प्रश्न, क्या भजन उजन में मन लगेला कि ना रे? ना ना भजन में कहाँ से मन लगे? भजन में मन लगे वाला ये उम्र हो, लेकिन यह उम्र हो कि आसानी से राम के नाम लिया जाए ना। तो यह शरीर जब बुढ़ा जाए तो यह मुंह से कहे के राम तो कहे लगी लाम। तब भजन भाव होई ना ऑपरेटर बाबू। तो सबसे पहले भजन कलो। अरे मन के मंदिर में होला अरे मूरत भगवान के। वर्षा मन मिजाज अगर शुद्ध बा तब भगवान के एगो अगरबत्ती से याद करी, भगवान दर्शन दे दी है। आ मने में अगर गंदगी बा तो एगो दूगो अगरबत्ती ना, अगरबत्ती के दो चार गो फैक्ट्री भी जरा दे तब भगवान दर्शन ना दे। भजन 3 अक्षर से बनल बा। भजन आ तीनों के 3 काम बा। भ के काम है भरम छोड़ाना, ऊंच नीच के कि हम फलाना है, हम हलचल है, हमको पहचाना जाए। जी जी। भ के काम है भरम छोड़ाना, जो के काम है जागृति लाना, और न के काम है नरमता लाना। यह 3 गो गुण जौन मानव के अंदर प्रवेश हो जाए चाचा जी, तो भजन करे के जरूरी नहीं है। वर्षा अरे मन के मंदिर में होला अरे मूरत भगवान के। अरे ना जान कोहिया बूझे आई इंसान के। ना जान कोहिया बूझे आई इंसान के। मन के मंदिर में होला मूरत भगवान के। मन के मंदिर में होला मूरत भगवान के। मन के मंदिर में होला मूरत भगवान के, लेकिन ना जान कोहिया बूझे आई इंसान के। ना जान कोहिया बूझे आई इंसान के। आयो जी मन आराम रानी भजन के अंतरा बा। यही जे भोजपुरी के मुर्की बा, भोजपुरी के मुर्की के बाल के चुरकी के आ पलानी के भुड़की के बातें कुछ अलग बा सचिन। तुम्हारे के बा मुर्की तो मंदिर में जाके बने तोहरे लगे बका। के बाबूजी बेचता रे। अरे मंदिर में जाके बोने अरे बड़का पुजारी। मंदिर में जाके बने बड़का पुजारी।
कल ही हम पटना में देखनी माली बड़का टीका चंदन कह के बाबा लंगोटे पहन के टीका चंदन कह के टीकी बढ़ा के और घर के चाल का देखनी मंदिर में जाके बने बड़का पुजारी घरवा में देवे बाबू माई के गाड़ी घरवा में देवे बाबू अरे माई के गाड़ी अपने से घासे धरो अपने से घासे धरो तीनों कुल खानदान के अपने से घासे धरती में कुल खानदान के लेकिन ना जाने कहिया बुझे आई इंसान के आ जाने कहिया बुझे आई इंसान के हरि के भजन जिंदगी बेकार हरि के भजन जय हो हरि के भजन बिना जिंदगी बेकार हरि के भजन बिना जिंदगी भजन के लास्ट अंतरा के करी बजाना तनी कैसे हाँ ए बबुआ तमर में नारायण वाणी अरे यो बहु से जानी लो सब के इज्जत करी हो दिलवा में ठान लो सब के इज्जत करी हो अरे दिलवा में ठानी लो नेहिया से नेह रखो हर अपना हो ज्ञान के नेहिया से नेह रखो नेहिया से नेह रखो अपना हो ज्ञान के नेहिया से नेह रखो अपना हो ज्ञान के जितना ज्ञान बा उतने काम करे नेहिया से नेह रखो अपना हो ज्ञान अरे ना जान कोहिया बुझे अरे आई इंसान के ना जान कोहिया बुझे अब हमने के उपलक्ष्य हाँ अब हमने